जैकफेड, अज्ज जैकफेड गी बंद होई दी। में एह् गल्ल आखना चाह्न्नां तुसें गी कि जेह्ड़ा तुस आखा दे ओ कि इस मैह्कमे गी धक्का लग्गा, बड़ा जोर दा लग्गेआ, निक्का धक्का निं लग्गा। लेकिन अगर लोकें दी तरफा लगदा ते अज्ज गिले करदे? एह् आपूं गै लाया। लग्गा। और जिसलै लाया बी, फिर ओह्कड़ा लाया, जेह्ड़ा साढ़े पराने बजुर्ग कोई चीज चुकदे हे ना, ओह् आखदे, "जोर लगा के हेई शाह", ताकि सांझा जोर लग्गै। मूवमेंट ते ओही चला दी, इत्थै चली गेई सरकार दी पिच्छें हाई शाह। अज्ज जम्मू कश्मीर कोआपरेटिव यूनियन जेह्ड़ी ऐ, ओह्दा कम्म ऐ शिक्षा देनी, अवेयरनेस देनी। अज्ज पिछले इक साल तो कोई कम्म निं होआ दा, क्योंकि फंडिंग निं होआ दी। नमस्कार, तुस दिक्खा करदे ओ सिद्धी लकीर ते अ'ऊं आं सुरिंदर सागर। इक समां हा जिस बेल्लै जम्मू कश्मीर च सहकारिता दी मुहिम जेह्ड़ी ऐ अपनी चरम सीमा पर ही। एह् समां हा बख्शी गुलाम मोहम्मद हुंदा। पर एह् मुहिम केईं दशकें तकर लगातार चलदी रेही ते इस दा लाह् साढ़े आम बसनीकें गी, जेह्ड़े ग्राएं पिंडें च रौंह्दे हे, उ'नेंगी थ्होआ बी, और खास तौर उप्पर साढ़े जेह्ड़े करसान भ्राऽ हे, उ'नें इस मुहिम दा लाह् बी लैता। पर जि'यां-जि'यां समाज बिच आधुनिकता औंदी गेई, एह् मुहिम जेह्ड़ी बल्लें-बल्लें अपना दम त्रोड़दी गेई। और अज्ज स्थिति एह् बनी दी ऐ कि सहकारिता दी एह् मुहिम बिल्कुल कुतै निं लभदी। हां, कुतै टामें-टामें कोई निक्के हारे बोर्ड जेह्ड़े लग्गे दे होन, ओह् लब्भी सकदे न, पर ओह् मुहिम हून कुतै बी नजरी नेईं औंदी। इस उप्पर गै अस गल्लबात करा करने आं। साढ़े कन्नै न महंत राजेश बिट्टू होर, जेह्ड़े चेयरमैन न जे एंड के कोआपरेटिव यूनियन दे। महंत जी, सिद्धी लकीर च तुं'दा स्वागत। तुं'दा बी बड़ा बहुत-बहुत धन्यवाद जी, सुरिंदर सागर जी। तुस चेयरमैन ओ सहकारिता यूनियन दे, केह् कारण ऐ कि अज्ज एह् मुहिम जेह्ड़ी ऐ दम त्रोड़ी चुकी दी ऐ? अच्छा लग्गा, और तुसें टॉपिक बी बड़ा शैल चुनेआ और दिन बड़ा शैल चुनेआ। दिन इ'यां शैल चुनेआ कि हिंदुस्तान दी सरकार ने, नरेंद्र भाई मोदी दी सरकार ने इस मैह्कमे दी जिम्मेवारी इक बड़े सशक्त आदमी गी, जेह्ड़ा हिंदुस्तान दा होम मिनिस्टर ऐ, उसी बी सौंपी ऐ, कोआपरेटिव दा मैह्कमा बक्खरा करी दित्ता। लेकिन एह्दे कन्नै-कन्नै तुसें इक जेह्ड़ी चिंता दी लकीरां अपने मत्थे पर दस्सियां ते लोकें दियां बी सनाइयां कि एह् मूवमेंट खत्म होई गेदी ऐ। में दस्सना चाह्न्नां कि कोआपरेटिव दे अंदर अज्ज बी ऐसे अदारे न जेह्ड़े बड़ा शैल कम्म करा दे न। लेकिन एह्दे कन्नै थोह्ड़ा रोह् रोसा लोकें गी मता एह् रेहा कि तुस दिक्खा दे ओ सुरिंदर जी कि सहकारी सिस्टम था, जिसलै लेआंदा उसलै इस करी लेआंदा कि शाहूकारी सिस्टम खत्म होऐ, कि अगर कुसै ने 2 रपेऽ कर्जा लेदा ऐ ते उ'नें शाहें सूद चाढ़ी-चाढ़ी ओह्दे 20 बनाई ओड़े। ते शाहूकारी सिस्टम खत्म करने बास्तै सहकारी सिस्टम आया, लेकिन एह् गल्ल पक्की ऐ कि सहकारिता कोला खुंझदा-खुंझदा एह् सहकारी तों सरकारी होंदा जा दा ऐ। लेकिन बड़े अच्छे बैंक सैक्टर च साढ़ा बड़ा अच्छा कम्म होआ दा, स्कूलें च बड़ा अच्छा कम्म होआ दा, हाउसिंग कोआपरेटिव दे अंदर बड़ा अच्छा कम्म इसलै जम्मू च होआ दा ऐ। लेकिन में बड़ा हैरान एह् होना कि जेह्ड़ियां साढ़ा मूलभूत जेह्ड़ियां साढ़ियां सुविधां देने दा इक सानूं मिलदा हा कि करसान अपनी जेह्ड़ी फसल ऐ रबी दी, खरीफ दी, उ'न्नै सोसाइटी च लेइयै जानी ते सोसाइटी रक्खनी, उसी शैल भाऽ मिलना, जां कुतै उस बदलै खाद लैनी होऐ ते सोसाइटी चा खाद लब्भी जंदी रेही। मेरे कोल अरनिया मल्टीपर्पज कोआपरेटिव सोसाइटी ऐ, तुस दिखगे ओ कि महाराज साहब दे बेल्ले दियां उं'दी स्टैंपां जेह्ड़ियां लैटर उप्पर बनी दियां न कि ब्याह् करने बास्तै बी लोकें पैसे लेदे न, ढग्गे खरीदने बास्तै बी पैसे लेदे न, गौ मैंह् बास्तै ते आम पैसे लोकें लेदे हे। एह्दे कन्नै में इक गल्ल जरूर गिला करगा कि जेह्ड़ियां ओह् सहकारिता दी मूवमेंट चलाने आह्ले लोक हे, जां जि'नें लोकें इस अंदोलन गी भागीदारी बनने बास्तै अपनियां जमीनां बी दित्तियां, अज्ज ओह् खंडरात दे ओर जा दियां न। जेह्ड़ी नमीं-नमियां स्कीमां सरकार दियां निकलदियां न ते उ'नें कोआपरेटिव गी इक साइड लाइन करदे गे। जि'यां किसान क्रेडिट कार्ड आए, तुसें मेरा 2000 रपेआ देना अपनी सोसाइटी चा ते नेईं देआ दे ओ। तुस बैंका च सिद्धे गे, तुसें किसान क्रेडिट कार्ड लब्भी गेआ, तुसें मेरा 2000 भुल्लियै उस बैंका दा 2000 लेई लेआ। अगर ओह् बैंक एह् गल्ल आखदा, "भाई, अगर तूं सोसाइटी दे पैसे देने न, उत्थूं एनओसी लेआ, ताकि जेह्ड़ा मेरा कर्जा तुं'दे पर हा, ओह् ते मिगी मिलेआ नेईं, ते उल्टा उसी किसान क्रेडिट कार्ड बाद च मिली, बारो-बार मिली गेआ।" इक ते बड़ा बड्डा सानूं एह् लग्गेआ कि अस इस पास्सै चली गे। और माननीय देवगौड़ा साहब जिसलै प्रधानमंत्री हे, उ'नें इक मुश्क आखेआ कि, "महाराज, गल्ल एह् करो जी कि असें सारे खाते बट्टे खत्ते पाई ते थुआढ़ा कर्जा माफ होई गेआ, जेह्ड़ा होएआ निं। जिमींदारें दिक्खेआ कि साढ़ा कर्जा माफ होई गेदा, सोसाइटियें पर चढ़दा गेआ, ओह् आए निं ऐ ते साढ़ियां सोसाइटियां बौंह्दियां, बौंह्दियां, बौंह्दियां जेह्ड़ियां बेही गेइयां। महंत जी, जि'यां सुपर बाजार हा, ओह् बी कोऑपरेटिव सोसाइटी ही। अखनूर बड़ी बड्डी कोऑपरेटिव सोसाइटी ही, जित्थूं घरेलू चीजां बस्तां ते थ्होंदियां हियां, एह्दे इलावा होर बी मता किश जेह्ड़ा लोकें गी थ्होंदा हा, ओह् बी खत्म होई गेआ। में अपने ग्रांऽ दी गल्ल दस्सां तुसेंगी, उत्थै बी कोऑपरेटिव सोसाइटी दी बक्खी दा हैल, बीऽ, हर जेह्ड़ी जरूरत होंदी साढ़े करसान भ्राएं दी, ओह् उत्थूं उं'दी लोड़ गरज जेह्ड़ी पूरी होंदी ही, ओह् बी खत्म होई गेआ। हां, कोऑपरेटिव बैंक हैन जां चंद जेह्ड़ियां सोसाइटियां न, उ'ऐ कम्म करा करदियां न। बाकी जेह्ड़ियां सोसाइटियां हियां, ओह् नकाम होई गेइयां जां फेल होई गेइयां। ओह् केह् कारण रेहा? जि'यां तुसें गल्ल कीती ऐ कि बैंकें दा कम्म जेह्ड़ा, ओह्दा साढ़े च दो बैंक जेह्ड़े बड़े लीडिंग बैंक हे, जि'यां जम्मू सैंटर कोऑपरेटिव बैंक ऐ। में तुसें सनाया कि सरकार जिसलै बिच इंटरफेयर करन लगी पवै, तो सैह्कारता दी भाशा निं समझदी ऐ। जेह्ड़े लोक बोर्ड च चुनोइयै आंदे न, उ'नेंगी सोसाइटियां चुनियै भेजदियां हियां। इ'नें उप्पर अफसर लाई ते जेह्ड़े इस पूरा समझी निं सके। बाबा जित्तो सोसाइटी ऐ साढ़े झिड़ी दी, उसी नैशनल अवार्ड मिलेआ। साढ़े इक सैनिक कोऑपरेटिव सोसाइटी ऐ उधमपुर दे अंदर, ओह् सुपर बाजार चलांदे न छोटा, उ'नेंगी बी नैशनल अवार्ड मिले। जेह्ड़ा सुपर बाजार तुसें जेह्दी गल्ल करा दे ओ, अज्ज बी शालामार दे अंदर जेह्ड़ी दवाइयें दी दकान ऐ सुपर बाजार दी, गौरमेंट मैडिकल कालेज दे बाह्र बी सुपर बाजार दी दकान ऐ, और तुस दिक्खा दे ओ कि गांधी नगर अस्पतालै अंदर बी सुपर बाजार दी दकान ऐ। इ'यां गै साढ़े जम्मू कश्मीर च गल्ल समझने आह्ली जेह्ड़ी एह् ऐ मती कि साढ़े दो एक्ट न। यूटी बनने बाद इस कोऑपरेटिव दे अंदर कोई चेंजिंग निं आई। रेवन्यू च आई गेई, पुलसा च आई गेई, डाक्टरें च आई गेई, लेकिन कोऑपरेटिव मूवमेंट दे अंदर कोई चेंजिंग नेईं आने दा में गल्ल तुसेंगी सनाना चाह्न्नां। साढ़े दो एक्ट कम्म करदे न। इक 89 एक्ट ऐ, जेह्दे च अस पूरे पिंडें ग्राएं दे, जिसी क्लस्टर अस प्रोग्राम आखने आं, सांझ पाइयै सारे सोसाइटी बनांदे न, जिसी सरकार दा शेयर जेह्दे च होंदा, इक ओह् सोसाइटी ऐ। इक बनाई ओड़ी इ'नें 99 एक्ट, जेह्दे च घरा दे गै सत्त बंदे रले, उ'नें कुतै हाउसिंग दी बनाई ओड़ी, उ'नें कुतै अपने बैंक खोह्ल्ली लेआ, जेह्ड़ा कि बैंक नेईं हा, ओह् पिंडें ग्राएं च उ'नें निक्के निक्के बैंक बनाई ओड़े। एह् सोसाइटियां ही क्रैडिट दियां, लोकें बोर्ड पढ़ेआ कि बैंक ऐ, कन्नै सैह्कारता पढ़ी, लोक यकीन करियै पैसे जमा करान आई गे, ते ओह् लोक नट्ठी गे केईं लोक, जेह्दे कन्नै मूवमेंट गी धक्का लग्गा, काफी ज्यादा धक्का। की के सैह्कारता दे नांऽ पर गै ते लोक जुड़ा दे हे ना। तुस दिक्खा दे ओ अज्ज किन्नियां दकानां न शैह्रें च, बाह्र लिखे दा होंदा हैंडलूम, कोऑपरेटिव। जेह्ड़ा बाह्रा कोई आया होंदा, दिक्खो गुजरात दे अंदर जिसलै कोई बंदा पढ़दा ते ओह् पैह्लें दिखदा में सैह्कारता आह्ली दकान पर चलेआ। की के उत्थै मुहिम ऐ। मुहिम ऐ। महाराष्ट्र दे अंदर आखदे मुहिम ऐ। में आखना हर जगह ऐ, लेकिन में एह् निं समझ पाई सकेआ कि जम्मू कश्मीर सरकार दे उप्पर थोह्ड़ा जेहा, एज ए चेयरमैन में तुसें आखना चाह्न्नां कि में मल्टीपर्पज कोऑपरेटिव सोसाइटी कोला अपना सफर शुरू कीता। में दो टैम उत्थै आरएसपुरा मल्टीपर्पज कोऑपरेटिव सोसाइटी दा चेयरमैन रेहा। में मार्केटिंग सोसाइटी आरएसपुरा चेयरमैन रेहा। थ्री टायर सिस्टम ऐ कोऑपरेटिव दे अंदर, MPCS, multipurpose cooperative society, marketing society ते जैकफड। अज्ज जैकफड गी बंद होई दी। में एह् गल्ल आखना चाह्न्नां तुसेंगी कि जेह्ड़ा तुस आखा दे ओ कि इस मैह्कमे गी धक्का लग्गा, बड़ा जोर दा लग्गेआ, निक्का धक्का निं लग्गा। लेकिन अगर लोकें दी तरफा लगदा ते अज्ज गिले करदे। एह् आपूं गै लाया। लग्गा। और जिसलै लाया बी, फिर ओह्कड़ा लाया जेह्ड़ा साढ़े पराने बजुर्ग कोई चीज चुकदे हे ना, ओह् आखदे जोर लगा के है ही शाह, पर ताकि सांझा जोर लग्गै। मूवमेंट ते ओही चला दी, इत्थै चली गेई सरकार दी पिच्छै हाई शाह। अज्ज जम्मू कश्मीर कोऑपरेटिव यूनियन जेह्ड़ी ऐ, ओह्दा कम्म ऐ शिक्षा देनी, अवेयरनेस देनी। अज्ज पिछले इक साल तो कोई कम्म निं होआ दा, क्योंकि फंडिंग निं होआ दी। जिन्ना इक पुल बनाई ओड़दे तुस नगरोटे डंसाल च जां कुतै अखनूर च, इन्ना ते सारा कोऑपरेटिव मूवमेंट बास्तै उ'नें पैसे रक्खे दे न। कारण केह् ऐ? कारण नेईं समझी पा दे हैन ओह्। अगर ओह् समझी पांदे, में तुसें पिछले दिन गल्ल सनां, अज्ज तुस दिक्खा दे ओ कि जिन्नियां एग्रीकल्चर लैंड च कलोनियां कटोआ दियां न, इन्नियां कुतै निं कटोआ दियां। कुतै निं कटोआ दियां। बाह्र फ्लैट सिस्टम ने क्यों न? इत्थै बी असें कोऑपरेटिव हाउसिंग ने एह् शुरुआत कीती। अस बी बड्डियां बड्डियां बिल्डिंगां चुक्कने आं, फ्लैट बनाने आं, लेकिन फायर ब्रिगेड कोल त्री मंजल दे उप्पर जाने तक उं'दे कोल सीढ़ियां, पौड़ियां गै निं हैन। पैप गै निं ऐ उप्पर तक। पैप गै निं ऐ, ओह् एनओसी निं दिंदे ते फ्लैट निं बना दे। किन्नी बदकिस्मती ऐ। निक्की निक्की गल्लां तुसें में सनाना चाह्न्नां। लेकिन इक गल्ल जरूर आखगा जी कि सैह्कारता इक आंदोलन ऐ। रामचंद्र ने जिसलै चढ़ाई करनी ही लंका पर, सारे बानर सेना ने इक-इक पत्थर पाया, पुल बनाया। इसी कोआपरेटिव मूवमेंट आखदे न। मूवमेंट उसलै गै शुरू होई गेई। होई गेई। हून 14 नवंबर तों इक दिन साढ़ा शुरू होना ऐ, चाचा नेहरू दे जन्मदिन दे उप्पर, जवाहरलाल नेहरू जी दे जन्मदिन दे उप्पर। आखने दा भाव एह् ऐ भी इक दिन हफ्ता मनाई लैगे ते साल इक तबाही ऐ ना। ओह्दे कन्नै जीवादान थोह्ड़े थ्होना परतियै। नेईं मिलदा। इ'यां ऐ कि जि'यां कुसै दे अगर जींदे जी गी कुसै गी घ्यो पाया जंदा मूंहै च, ते चार रोज ओह् थिंदा कड्ढी लैंदा हा। कड्ढी लैंदा। मरने दे बाद तुस सूरज दस्सियै उसी घ्यो पागे ओ। जिन्ना मर्जी पाओ। जिन्ना मर्जी पाओ, लेकिन उम्मीद बड़ी जी। अच्छा। साढ़े कोल प्रापर्टियां इन्नियां न, चाहे तुस कठुए जाओ, अज्ज उस सोसाइटी दे अंदर तुस जागे ओ ते ओह्दियां बेशुमार दकानां न, हास्पिटल अंदर ओह् न, गोदाम बड़े न। तुस अगर विजयपुर जाओ, कोआपरेटिव सोसाइटी दा पेट्रोल पंप ऐ, मार्केटिंग सोसाइटी ऐ, आयल मिल ऐ। तुस बिश्नाह आई जाओ, सारे कोला लीडिंग कोल्ड स्टोर ऐ, और सारे कोला अच्छी सोसाइटी साढ़ी जेह्ड़ी ऐ, बहुत अच्छी चला दी ऐ, जि'नें कि हून उ'नें, सरकार बी उ'नेंगी मदद करन लगी ऐ कि ओह् मल्टीपर्पज टाइप दा इक स्टोर बनानगे, गोदाम बनाङन, जेह्दे बसंत सिंह होर चेयरमैन न। कम्म बड़ा होआ दा, ऐसी गल्ल निं कम्म नेईं होआ दा, लेकिन सरकार दी तरफा दिक्खेआ जा ते तुस कदें इक नोट करेओ, इक-इक असिस्टेंट रजिस्ट्रार कोल पंज-पंज तसीलां न। इक डिप्टी रजिस्ट्रार ने कम्म लैना ते कि'यां लैग ओह्? लेकिन जेह्ड़ा अफसर रजिस्ट्रार लग्गी जा, जेह्ड़ा लग्गी जंदा, ओह् केईं बारी आखी ओड़दा, "में यरा केह्ड़ी जगह लग्गी ऐ?" क्योंकि इसी कोई मूवमेंट निं समझा दा, इसी अंदोलन निं समझा दा, इसी डिपार्टमेंट समझियै लोक आखा दे न कि में केह्ड़ा डिपार्टमेंट लेई लेआ। अज्ज कोई केएएस जागत नमां आंदा ऐ, अगर उसी कोआपरेटिव अलाट होंदा ते ओह् पैह्लें गै मूंह् ढिल्ला करी ओड़दा कि खरे कनेहा मैह्कमा, है गै निं कक्ख बी। एह् साढ़ियां नाउम्मीदी आह्लियां गल्लां जेह्ड़ियां हियां, ओह् न। लेकिन सुरिंदर सागर जी, अज्ज तुसें, में समझना कि बड़े चिरें बाद कुसै ने इस मूवमेंट बारै गल्ल कीती ऐ। अज्ज डेयरी सैक्टर दे अंदर अज्ज अमूल ने जेह्ड़ा इत्थै बनाए दा सैंटर, ओह् साढ़ा मिल्क फेडरेशन दा, ओह् बी अजें बी जम्मू चला दी ना। साढ़ा इक स्टेट लैवल दी जेकेडीयूसीएल ऐ, जेह्ड़ी कश्मीर दे अंदर, जम्मू दे अंदर बड़ा अच्छा दुद्ध पर कम्म करा दे न। और जितने साढ़े गुज्जर समुदाय दे लोक न, ओह् सारा उ'नेंगी जोइयै दुद्ध देआ दे न। में एह् गल्ल आखना कि तुस, एह् गल्ल निं अस आखा दे कि मूवमेंट पर कम्म ही निं होआ दा, ऐसा निं। स्पोर्ट्स दे अंदर कोआपरेटिव दा बड़ा अच्छा इक कम्म इसलै होआ दा। अस इको टूरिज्म दे उप्पर बड़ा अच्छा कम्म करन लगे आं। अस कोआपरेटिव दे अंदर अस आखने आं कि तुस थोह्ड़ा जेहा इक थोह्ड़ा जेहा एह् इक बैंकें बी फेल करने दा जां दूआ त्रीया इक होर बड़ा रेहा। असें सरकार गी एह् गल्ल आखी कि तुस जेह्ड़ा सैंटर स्पांसर्ड स्कीमां दा पैहा एग्रीकल्चर राही बाही मैह्कमे दा आंदा ऐ, अज्ज आई गेआ 2000 करोड़ रपेआ, उसी अपने कोआपरेटिव बैंक च रक्खो ताकि ओह् बी जींदा होऐ ते उसी मैह्कमा बी जींदा होऐ। इ'नें पैहे रक्खने न स्टेट बैंक च, इ'नें पैहे रक्खने जेके बैंक च। जिसलै सरकार गै अपने कोआपरेटिव बैंक पर यकीन निं करा दी महाराज, कि अगर सैंटर च पैसा कोआपरेटिव दा ते छोड़ो, एग्रीकल्चर अलाइड सैक्टर दा, हार्टीकल्चर दा, फ्लोरीकल्चर दा, तुसें जेह्ड़े सैक्टर साढ़े अलाइड सैक्टर न, डेयरी पर आंदे न, जिसलै उं'दे पैसे गै दूए बैंकें च रखोआ दे न, ते साढ़ा बैंक कदूं उट्ठना जी? दिक्खो, पैसा पैसा होंदा। ते वैसे बी जे अगर दिक्खेआ जा ते जेह्ड़ी सैह्कारता समितियां न जां ओह् न, घोटाले बड़े आए। जि'यां जैकफैड दा गै तुस नांऽ लेई लैओ, आखदे न भाई करोड़ें रपें दे घोटाले होए ते हून महै बंद होई गेदी ऐ। पर ऐसी परिस्थितियें च सरकार कि'यां भरोसा करोग? में गल्ल आखा दा कि करा दा कु'न ऐ? में जिसलै एह् गल्ल आखां तुसें गी कि जिसलै एडमिनिस्ट्रेटर तुसें सरकारी लाई दित्ते, तुसें साढ़े पर यकीन निं कीता, ते जेह्ड़ा सरकारी बठाया ओह्दे पर यकीन करो। ओह्दी ते सर्विस बुक बनी दी ना, ओह्दे एपीआर, एसीआर ते तुसें लिखने ना, ओह् कि'यां घटाला करी जाग जी? असें, साढ़े कोला बैंक नेईं चलेआ, तुस लेआओ अलाइड सैक्टर दे पैसे देओ साढ़े बैंक च, बैंक ते झगड़ा करो थोह्ड़ा। हून सिटी एंड कोआपरेटिव बैंक ऐ, उसी आखने अर्बन बैंक। तुसें खोह्ले शैह्रें च, खोह्लदे ते अच्छा हा ना, तुसें खोह्ले पिंडें च, पैसे असें देई ओड़ने किसानें, ते जिसलै लोन लैना ट्रैक्टर दा, आखना, "नेईं जी, अर्बन बैंक ऐ।" कैह्ली किसान आग तुं'दे कोल? कुछ गल्लां ऐसियां जेह्ड़ी चेंज करने पौनियां न, रूल चेंज करने पौने न, एक्ट च तरमीम आह्नने पौनी ऐ। हून सिर्फ ब्हाना इक होई गेदा ऐ कि महाराज, हून एह् चली गै निं सकदी। जि'यां तुसें दो त्रै बारी जेह्ड़े सोआल पुच्छे, ओह् इ'यां लग्गा दा कि जि'यां पता निं कोआपरेटिव मूवमेंट खत्म होई गेदी ऐ। लब्भा दी ऐ। की के ग्राएं पिंडें च एह् हा भई हैल लैना ते महाराज, सैह्कारती स्टोर च जाना, दाने जे बेचने ते उं'दे कोल जाना। की के जेह्ड़े साढ़ा करसान भ्राऽ ऐ, उसी ते बेह्ड़ै गै चाहिदा ना हर चीज। की के शाहूकार जेल्लै औङन खरीदन ते तुसेंगी पता भई भाऽ किस स्हाबा थ्होना। पर अस दिक्खा करने आं पिछले, असें कोई बाल बरेसा च दिक्खी होङन अपने इलाके च कोई कोआपरेटिव दी दुकान, पर उसदे बाद नेईं दिक्खी। अगर ऐसी परिस्थितियां न ते फ्ही कि'यां यकीन कोई? दिक्खो, में तुसेंगी सुरिंदर जी गल्ल सनाना चाह्न्नां कि यकीन ते करने पौना ना। इक कुसै जागत मिट्टी खंदा ऐ ते तुस रोज गै ओह्दे अग्गें टोकरा इक मिट्टी सुट्टी लैओ, खंदा गै मिट्टी ऐ खरै एह्। हां, रुट्टी बी चाहिदी। रुट्टी चाहिदी ना कन्नै। दुद्धा दा गलासू बी चाहिदा। अगर उसी दुद्धा दा गलास मट्ठे दा डोंगड़ा बी चाहिदा। चाहिदा। लेकिन तुस हून ओह्दे अग्गें टोकरा रक्खे दा गै मिट्टी दा, तूं खाना गै इ'यै ऐ। गल्ल सिर्फ एह् ऐ कि चेहरा साफ निं ऐ। अगर चेहरा, हां, कोई अच्छी पालसी आंदी और यकीन कीता जंदा। अज्ज बी साढ़े जेह्ड़े सैक्रेटरी न महाराज, तुसें सनां, जि'नें सोसाइटियां सांभियां, तुसें आखेआ की फेल होइयां ते खाई गे न। कौन खाई गे? उस सैक्रेटरी दी तनखाह् 230 रपेऽ ऐ, कुतै 200 रपेऽ ऐ। उ'न्नै सोसाइटी चलानी इं'दी। ते जेह्ड़ा सरकार दा एडमिनिस्ट्रेटर लग्गे दा ऐ, ओह्दी 65,000 ऐ। ते फिर की निं जिंदा करी सके ओह्? जे 230 आह्ले कोला उ'न्नै खत्म करी ओड़ी ऐ, ते 65,000 आह्ले की निं चलाई? उ'न्नै की निं चलाई? ओह् कुत्थै गल्ल आई? ओह् 2 सालें दे आए दे हे। आए दे गै 2 सालें दे हे। लेकिन में एह् गल्ल आखना, डंगो डंग आह्ली पालसी जिसी आखने अस। बिल्कुल। है ना महाराज? बिल्कुल। एह् डंगो डंग आह्ली पालसी निं चलनी हून महाराज। सुरिंदर जी, इसी चेंज करने पौना ऐ। एह्दे कन्नै केह् होना कि में आखना कि अगर अमित शाह जे शख्स गी तुस कमांड दिंदे ओ कोआपरेटिव मूवमेंट चलाने दी, अगर उ'नें कल जिसलै जम्मू च आना ऐ, ते मेरा ते मन एह् हा कि में आखेआ इं'दे जेह्ड़े रैह्बर न थल्लै, उं'दे कन्नै गल्लबात करियै कुतै अस बी मौका लैचै मिलने दा, कि छड़ा जिन्ने चिर सैह्कारता रेही ना महाराज, पैंचें सरपैंचें कोल गल्लां ना, जिस डैन गी लंबड़ा ने कड्ढना ना, ओह्दा बड़ा चर्चा होंदा जे। बिल्कुल। जिस डैन गी पिंडा लंबड़ा कड्ढी ओड़ै ना, हां, हां। हां, महाराज, ते हून एह् पैंचें सरपैंचें कोला की निं कम्म लै दे? उ'नें आखना चाहिदा तुसें, उ'नें आखदे 34 मैह्कमे दित्ते दे न, उसी आखेओ जा तुं'दे लैनमैन आखेआ तुं'दी कुंडी चेंज करदा कोई? नेईं होंदी, आपूं गै होंदे न, टांबा लेइयै लग्गे दे। आपूं लग्गे दे ना। ते में गल्ल आखा दा भई इं'दियां बाह्मां छुट्टियां होई गेदियां कम्म करी करियै, ते कम्म की निं लेआ? इ'नें आखदे कोआपरेटिव ठीक करो, जि'नें लोकें लोन लेदा ऐ, वन टाइम सैटलमेंट करी लैन। अगर में उस सोसाइटी दा 2000 रपेआ देना ऐ, मेरे पिता जी दे नांऽ पर ऐ, अस चार भ्राऽ आं, इक भ्राऽ 500 रपेआ अपना खाते जमा करांदा ऐ, उसी एनओसी देओ, बंबी शंबी ला, अपना कम्म करै। हून प्यो दा कर्जा, में किसानें गी आखना चाह्न्नां, प्यो दा कर्जा कोई निं लै दा, जमीनां प्यो दी सारें बराबर लैनियां न। बिल्कुल। अगर कोआपरेटिव दा मरले दा फर्क पेई गेआ। में नेईं पान दिंदे, बन्ने दा निं पान दिंदे, मरला बड़ी दूर ऐ महाराज। इक गल्ल आखने दा मेरा एह् ऐ कि सोसाइटियां फेल होने दा जेह्ड़ा कारण हा, में किसानें गी बी दोशी आखङ, भामें में किसान कौंसल दा चेयरमैन आं। बिल्कुल। कि में लेआ खाद दा तोड़ा मेरे बजुर्गें 600 रपेऽ दा, अगर अज्ज 1500 बने दा ऐ, में सरकार कन्नै लड़ना ना एज ए चेयरमैन। में उसी आखना, "महाराज, 1500 निं देना, 600 देना ऐ।" सरकार मन्नी जंदी ऐ। हून ओह् त्रै जागत न, 200-200 गै स्याना ना। ना, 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 ना। दाने ते उ'नें बी खाद्धे दे न। नेईं महाराज, ओह् बाबा जित्तो आह्ले दाने बाद च बलोने ना, फिर घर झंडा लांदे कि महाराज साढ़े हत्या जागी दी ऐ, हत्या थोह्ड़ी जागी दी ऐ। ओह्दा जेह्ड़ा पित्तर दोश लग्गा दा ना इ'नेंगी, ओह् एह् लग्गा दा ऐ भई कर्जा प्यो दा निं मकाई सका दे हैन। अगर अस 2000 रपेआ असल ऐ, ओह् देन, ते फिर सोसाइटी रिवाइव होऐ। मलका मिशन इक आई ऐ, जेह्ड़ी सोसाइटी फिर बड़ा नुकसान जेह्ड़ा होएआ सोसाइटी दा। में लास्ट गल्ल तुसेंगी सनां कि अगर थुआढ़ी घंगरेला सोसाइटी बड़ी शैल चला दी ही ते ओह्दे कन्नै दमाने आह्ली सोसाइटी फेल ही, इ'नें मलका मिशन कीता, फेल जेह्ड़ी ऐ, जेह्ड़ी चला दी ओह्दे पर लाई ओड़ी। इक अग्गें बमार ऐ, इक लाश होर सुट्टी ओड़ी ओह्दे पर, ओह्दा कर्जा बी पाई ओड़ेआ। इक्कै खट्टा पर दो मरीज, तुस सोआल गै ओह्दे दिक्खी लैओ, हालत ते भैड़ी ऐ। दिक्खी लैओ फिर, एह् कु'न्नै कीता ऐ? एह् सैह्कारता अंदोलन ने निं कीता, एह् कोआपरेटिव चलाने आह्ले जेह्ड़े साढ़े बजुर्ग हे, उ'नें निं कीता, एह् सरकार ने कीता, कंप्यूटर पर बेहियै कीता और एसी कमरे बेहियै कीता। अगर उसी पता कि नमें शैह्र मल्टीपर्पज कोआपरेटिव सोसाइटी बड़ी शैल चला दी ऐ, उ'नें पराना पिंड लाई ओड़ेआ कन्नै जेह्ड़ा खत्म होए दा हा। में इक मसाल देआं तुसेंगी, इ'नें केह् कीता, जेह्ड़ियां सोसाइटियां अच्छी चला दियां कि महाराज एह् अच्छी चला दी ऐ, इक बंद होई दी ऐ, इसी एह्दे कन्नै जोड़ी ओड़ो, आपे चलांदा ऐ। चलांदा कि'यां ओह्? एह् पालसियां सुरिंदर जी, जेह्ड़ियां चलाइयां न, सानूं सोहगे होने पौना कि अगर अस इस मूवमेंट गी चलाना ऐ कि जिसी अयूब खान ने चलाए दा होऐ, जिसी शांता भारती ने चलाए दा होऐ, जिसी जितेंद्र सिंह जी ने चलाए दा होऐ, अज्ज जितेंद्र देव। जितेंद्र देव जी, साढ़े बाबू जितेंद्र देव जी, एक्स एमएलसी, उ'नें चलाए दा होऐ। और दिक्खो, कोआपरेटिव दा एमएलसी बनदे हे उसलै, इक एजुकेशनिस्ट बनना, इक कोई कलाकार बनना, इक कोआपरेटिव मूवमेंट च जाना ते उसी एमएलसी बनाना कि एह् मूवमेंट गी चलाग। बिल्कुल। हून कुद्धर गे जी? जिसलै इ'नें कोआपरेटिव आह्लें कन्नै कीता ते सैंख बज्जी गेआ जे एमएलसी गै सारे खत्म होई गे। दुआ बददुआ ते लगदियां न। तुसें, महंत जी, प्रापर्टी दी गल्ल कीती ऐ, जायदाद दी गल्ल कीती ऐ, ते कोआपरेटिव सोसाइटी दियां बड़ियां जायदादां हियां। और असें दिक्खेआ भई एह् जेह्ड़ियां जायदादां, जमीनां हियां, ओह् लोकें नजायज कब्जे करी ले उं'दे पर। और बड्डी-बड्डियां आलीशान कोठियां बी बनी गेइयां। तो क्या तुं'दे कोल कोई ऐसा कनून ऐ कि उ'नेंगी खाल्ली करवाया जाग? इक ते सुरिंदर जी, कोई जेह्ड़ियां जायदादां ना, कोआपरेटिव सोसाइटी दियां जेह्ड़ियां बिल्डिंगां ही ना, ओह् लोकें दान कीती दियां हियां। जि'यां मंदर बनांदे हे ना। इ'यां केईं भट्ठे बने दे हे कोआपरेटिव दे। बने दे हे, बने दे हे, बने दे हे। केईं लोकें, में तुसें सनां महाराज, जि'यां मंदर वास्तै जमीन कढदे हे, इ'यां किसान, पराने बजुर्ग जेह्ड़े लंबड़दार, जैलदार हे, ओह् सोसाइटी वास्तै जगह डोनेट करदे हे। बिल्कुल। अग्गें जागत हून मल्लन लेई पेदे ओह् कि साढ़ी ऐ। हां, पराने कात निकला दे न। ओह् निकलने ना, मालकी उं'दी ऐ, बिल्कुल। है ना? इस करियै तुस इक कम्म करो जी, जेह्ड़ा साढ़े पर इक बड़ा बड्डा इक तुस इल्जाम गै ला दे ओ कि महाराज सोसाइटियां खाई ओड़ियां, सच्च पुच्छो ते नेईं खाद्धियां हैन। सिर्फ सरकार दी जेह्ड़ी पालसियां न, में सारियें सरकारें दी गल्ल करगा, लेकिन अज्ज मौजूदा सरकार ते इस वक्त ध्यान गल्ल ऐ, जनाब फरूक खान साहब एह्दे साढ़े एडवाइजर न और मनोज सिन्हा साहब अज्ज गवर्नर न। मेरा मन ऐ, हून तुसें कमिश्नर सैक्रेटरी जेह्ड़ी मैडम लग्गे दे न, बड़े इक अच्छे साढ़े कम्म करने आह्ले रजिस्ट्रार साहब बड़े अच्छे न, क्यों निं सानूं बुलान ओह्, आखन, "आओ जी, तुं'दे कोल केह् पालसी ऐ, असें गल्ल थुआढ़ी सुनी लैन्ने आं।" अगर ओह् इक पास्सै कसूर मन्नी लैन तां केह् होन लगा? जां कड्ढना गै साढ़ा ऐ? अज्ज बसंत सिंह सैनी जां अज्ज कुलभूषण खजूरिया जां साढ़े अज्ज घनश्याम जी बैठे दे न जां करण सिंह होर बैठे दे न, जी डी बख्शी होर बैठे दे न, जेह्ड़े जनरल गोवर्धन सिंह जम्वाल होर बैठे, मतलब जेह्ड़े लोक कम्म करा दे न, अगर इक बारी पुच्छियै बलाई ते लैओ, "भई आओ, तुस दस्सो कि'यां ठीक करना इसी।" अज्ज कोआपरेटिव यूनियन दा में चेयरमैन आं, लंबरदारी पूरी ऐ, कार्ड कूड में छपाए दा कि में चेयरमैन आं। जाएओ मेरे दफ्तर, अज्ज तनखाह् मिले दे। बिल्कुल, 6-6 म्हीने होई गे आखा दे। लब्भा दे गै निं महाराज। मलाजम जेह्ड़े रिटायर होए न, ओह्दी जगह नमें कोई निं लग्गे। ते केह्ड़ी मूवमेंट चलानी असें? इस करियै गिले ऐ हे, कड्ढे न, लेकिन उम्मीद बड़ी ऐ कि एल जी सिन्हा साहब पर और फारूक खान साहब पर कि इक पैह्ली बारी एडवाइजर फारूक खान साहब ने यूनिवर्सिटी दे अंदर आखेआ कि आओ किसान सारे कट्ठे होइयै क्लस्टर मूवमेंट गी चलाचै, कि जेह्दे कोल 2-2 कनाल ऐ, ओह् पंज बंदे रलने आं, 10 कनाल च इक्को फसल लान्ने आं, ताकि इक मूवमेंट गी चलाचै। ते मिगी लगदा ऐ कि उं'दे पर उम्मीद ऐ कि ओह् कम्म करङन। और में पुनः इक बारी थुआढ़ा इक गल्ल जरूर आखगा कि जेह्ड़ा तुस इन्ना बिल्कुल ना उम्मीदी होई दी ऐ, ऐसा निं ऐ। अगर सरकार ध्यान देऐ, इस मूवमेंट गी अस फिर चलागे। मां भगवती करै साढ़े पर ऐसा आशीर्वाद रक्खै कि अस चलाई सकचै। एह् बक्खरी गल्ल ऐ कि जैकफेड जि'यां तुस आखा खत्म होई गेई। जि'नें लोकें हून महाराज गन्ना ते त्रोड़ियै खाई गेआ सूर ते मूंह् चुत्थो गवा दा। हां, जां संडे दा। जां संडे दा आखो, बक्करी दा आखी लैओ, मतलब खाई कोई गेआ ते जैकफेड बंद करी ओड़ी। जि'नें खाद्धा ऐ, थुआढ़े कोल अकाउंटेबिलिटी ऐ, थुआढ़े कोल 50 किस्म दियां एजेंसियां न, लाओ फांसी उ'नेंगी। लेकिन जेह्ड़े अफसर कम्म करा दे हे, उ'नें शाबाशी दे बदले उं'दे पर दो दो केस पाए, भई तुस बी पुत्तरो बेह्ले हो बिल्कुल गै। महाराज, बड़ा पालसियें कन्नै कम्म होए दे न। एह् अफसर निं चांह्दे हैन हे कि एह् मूवमेंटां यानी कि जानी बुज्झियै इस मूवमेंट गी फेल कीता। जानी बुज्झियै निं महाराज, फेल गै करी ओड़ेआ ते। हां, ते फिर जानी बुज्झियै गै होआ। में हून तुसें नेईं, लेकिन उम्मीद जागा दी ना कि अगर मनोज सिन्हा साहब इक बेहियै फैसला करदे न, इक रात च गै ओह् इंप्लीमेंट होंदा ऐ। फारूक खान साहब गी केह् जरूरत ऐ साढ़े पर इन्ना विश्वास करियै, जां स्पोर्ट्स पर, जां जेह्ड़े उं'दे कोल मैह्कमे न, असें आखना, "जेह्ड़ा साढ़ा मैह्कमा थुआढ़े कोल ऐ, सानूं बुलाओ, अस बौह्न्ने आं थुआढ़े कन्नै, बेहियै सलाह करने आं, सानूं 6 म्हीने टाइम देओ, इक ट्रायल ते देओ।" जां पैह्लें अंदर बड़दे गै आखी ओड़ना, "चोर आई गे।" नेईं, ऐसी कोई गल्ल। अस आखने आं कि जेह्ड़ा साढ़ा सोसाइटी चला दा ऐ, ओह् चोर निं ऐ। उ'न्नै रिकार्ड थुआढ़ा एह् बी सांभे दा ऐ। उ'न्नै अज्ज बी उस जगह गी बचा दा, लेकिन जेह्ड़ा पिंडा दा लंबड़दार ते जां चढ़दा चुढ़दा बंदा जेह्ड़ा, ओह् मल्लो मल्ली पाई दी, ओह् सैकटरी थोह्ड़ी मल्ली ऐ कोई। सैकटरी 230 रपेऽ लै दा ऐ। लंबड़दारें दी तनखाह् तुसें इन्नी करी ओड़ी। ते साढ़े शेख अब्दुल्ला साहब जिसलै उत्थै बड़ी ब्राह्मणा आए ते उ'नें पुच्छेआ, "केह् चाहिदा लंबड़दारो?" उ'नें आखेआ, "महाराज, चौकीदार दी बी 80, साढ़ी बी 80, साढ़ा भामें रपेआ बधाओ।" उ'नें लंबड़ें दी 81 रपेऽ करी ओड़ी। 1 रपेआ बधाई ओड़ेआ। 1 रपेआ। हून साढ़ी 230 ऐ, मत तुं'दे पर असें डिमांड रखचै, कोई तनखाह् बधाओ, तुस आखो, "लैओ जी, तुं'दी 250 करी ओड़ी।" नेईं कराएओ, थोह्ड़ा जेहा साढ़ा सनेहा लाओ इ'नेंगी कि भाई बवो, बेहियै गल्ल करने आं। मूवमेंट बड़ी जबरदस्त चलने आह्ली ऐ और बड़े नौजवान लोक न। में तुसें इक मिसाल देगा, साढ़े डंसाल दे अंदर कम्म करा दे जेह्ड़े सैकटरी पोस्ट ग्रेजुएट न, बड़े अच्छे लोक न कम्म करा दे, जि'नें अपना जीवन देई ओड़ेआ। जगदीश जी ने साढ़े मैनेजर, बड़ा अच्छा कम्म करा दे न, लेकिन अस मूवमेंट गी मूवमेंट निं समझा दे, इक डिपार्टमेंट समझी बैठे दे आं, जेह्दे कोला असें बड़ा बचियै रौह्ने पौना ऐ। और में उ'नें अफसरें गी बी सलूट करगा जि'नें उस बेल्लै मूवमेंट चलाई, जेह्ड़े अज्ज बी ओह्कड़ी सोच रखदे न, अज्ज बी साढ़े समाज बिच हैन। में इक बारी थुआढ़ा एह् गल्ल आखगा कि इस मूवमेंट गी बचाने बास्तै तुस साढ़ा साथ देओ, ताकि अस इस मूवमेंट गी दोबारा शैल नमें पद्धरें पर लेइयै जाचै जी। धन्नवाद जी। उम्मीद उप्पर गै दुनिया कायम ऐ और मौजूदा सरकार दी बी इ'यै मंशा ऐ कि सहकारिता अंदोलन गी मुड़ियै जीवादान दित्ता जा, तां जे इस दा लाह् जनता जनार्दन गी पवै और खास करियै साढ़ा करसान वर्ग जेह्ड़ा ऐ, ओह् इस थमां पूरा लाह् लेई सकै।